जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे दुलानी चिराग कैलाश। मां सेकेंड ए में पढ़ंदो आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमू कलानी प्राइमरी स्कूल। मां तव्हांखे हिकु बैत ॿुधाईंदसि। शोकर नंढड़ो शोकर नंढड़ो शोकर नंढड़ो शोकर नंढड़ो शोकर नंढड़ो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो हथ सलस में छती प्यारी टिक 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 हथ सलस में छती प्यारी सिर ते टोपी कारी कारी सिर ते टोपी कारी कारी घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो हुते ॾिठाई वाघू हिकिड़ो अरे रे रे वाघू सरस पुठियां थी आयो तकिड़ो सरस पुठियां थी आयो तकिड़ो बिजलीअ वांगुरु शोकर दौड़ियो बिजलीअ वांगुरु शोकर दौड़ियो इजो तीनी वाघू केर निवेड़ सैकीअ में उत आयो नींग शींहं ॾिठाई साम्हूं कीअं शींहं ॾिठाई साम्हूं कीअं शींहं मथसि आयो टप ॼई शींहं मथसि आयो टप ॼई पर छोकर चालाकी कई हिकदमि लेटी पियो धरतीअ ते मथां कयाई ओट छटीअ जी शींहं छटी जे मथां टपी पियो वञी वाबूअ जे वात में सुम्ही पियो शींहं बटियो ऐं वाघू ज़ख़्मी भॼणु लॻियो ऐं शोकर जल्दी छॾे टोपी आयो अरे रे रे मुंहिंजी टोपी छॾे टोपी आयो की नज़र नर वक़्त विना घर ॾे दौड़ियो तकिड़ो शोकर नंढड़ो जय झूलेलाल।